जय जोहार संगवारी हो। त पेरा फोटो कोन कोन ला पसंद हे? त ये देखो, मोला मिले आज दू ठन पेरा फोटो। चलो मैं बनात हूँ आप मन बर छोटे से वीडियो में। त चलो फिर शुरू करथन। एला मैं कैसे बनात हूँ, देख लेव आप मन ह। एकरा पेरा फोटो ला मैं बढ़िया से साफ कर लेथों संगवारी हो। तो एला देख सकत हो, अच्छा से देखे हों कि कीड़ा वीड़ा तो नहीं है, काबर के कीड़ा होथे संगवारी हो। एकर सेती बारिश होत रहिस हे, जेकर वजह से देख सकत हो आप मन ह एकदम से लुसलुसा गे ये फोटो ह। तो चलो फिर एला बढ़िया से मैं तोड़ लेथों और ओकर बाद अच्छा से धो के बनाथों एकदम सिंपल तरीका से। वैसे तो फोटो मोला बहुत पसंद है और आप मन ला मोर चैनल के माध्यम से बहुत सारा फोटो के रेसिपी भी देखे बर मिल जाथे। त मैं कहूँ कि चलो दुए ठन हे त एला शॉर्ट में आप मन ला दिखा देथों। तो देख सकत हो आप मन ह कतेक बारिश होवत रहिस हवे, एकर सेती चूल्हा डहर बनाहूँ केहों ना, त वो ह होगे मोर कैंसिल। त एकरा मैं बनात हों संगवारी हो आप मन बर गैस म। त चलो फिर तेल गरम करथन। गरम तेल म मैं ह डाल दूहूँ एकरा कटे हुए लहसुन, अउ बारीक काट के लहसुन ले हव, सूखा मिर्ची ले हव, अउ प्याज, ये सब ला डाल के भूंज दूहूँ। अउ मैं आप मन ला टमाटर ला दिखात रहेंव ना, मैं आप मन ला पूछना चाहत रहेंव कि आप मन कोती टमाटर के का भाव चलत हे? हमर कोती तो 60 रुपया चलत हे संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, बढ़िया से एला मैं ह चला देथों, अउ प्याज जैसे अच्छा से भुंजाही ना, वैसे मैं डाल दूँ टमाटर। तो एक बड़े साइज के मैं टमाटर डाले हूँ, अउ ओकर बाद एला भी अच्छा से मैं ह भूंज दूँ। जब टमाटर भी हमर अच्छा से भुंजा जाही ना, ओकर बाद आप मन एमे हल्दी, मिर्चा, नमक, धनिया ये सब डाल दो, जो कि बेसिक मसाला है और हमर रोज साग पान में तो डलथे ही। बस ओला स्वाद के हिसाब से डालना है आप मन ला, तोप देना है। जैसे टमाटर नरमा जाही, अच्छा से भुंजा जाही, ओकर बाद का करना है आप मन ला, फोटो ला पहली तो मैं भिगा दे हूँ अच्छा से, एक पानी धोए रहूँ, ओकर बाद दूसरा पानी में भिगा दे रहूँ, काबर कि पैरा फोटो जो रहिथे ना संगवारी हो, करिया करिया से निकलथे जब धोबे त, तो अच्छा से आप मन ला भिगाना है। तो एकर देख सकत हो, हमर जो चटनी है वो बन के तैयार हो गई है। अब ये फोटो के बारी आथे, तो फोटो ला अच्छा से मैं धो डरे हूँ, जेला निचोड़ निचोड़ के ओकर पानी ला डाल दूँ ये मसाला में, अउ अच्छा से खो दूँ। एकरा आप मन खोए के बाद में एला तोप सकत हो, जेकर से ये ह बहुत अच्छा से चुर जही। पैरा फोटो बहुत ही जल्दी चुर जथे संगवारी हो, तेकर सेती एला हमला पहले भूंजे के जरूरत नहीं है। आप मन ऐसे ही मसाला ला भूंजे के बाद एला डाल सकत हो। तो ये देखो संगवारी हो, एमे जाही गरम मसाला अउ हरा धनिया के पत्ती। बस बहुत ही आसान विधि के संग म हमर फोटो के साग बन के होगे तैयार। वैसे फोटो ला हमन ह अदौरी के संग म, आलू के संग म बनाथन। आप मन का का के संग म बनाथव, कमेंट करके जरूर से बताओ। त एकरा संगवारी हो, हमर फोटो के साग तो बढ़िया से बन के तैयार होगे, खुशबू भी बहुत बढ़िया आथे संगवारी हो। त चलो मैं आप मन से एक सवाल करथव, हमर छत्तीसगढ़ी म टमाटर ला का कहे जाथे? कहे के मतलब छत्तीसगढ़ी म टमाटर के का नाव हे? जल्दी से आप मन कमेंट करो अउ बताओ। त ये देखो संगवारी हो, हमर फोटो साग बन के होगे हे तैयार। खुशबू तो बहुत बढ़िया आथे। चलो फिर स्वाद भी ला चख लेथन। मोला तो फोटो के स्वाद भी बहुत जबरदस्त लगिस हे संगवारी हो। त आप मन जल्दी से मोर ये तरीका से बना के खाओ। चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया वीडियो के।